त जय जोहार संगवारी हो, अभी हमर बीच में हवय हमर सीजी फिल्म इंडस्ट्री के सलमान खान बोल सकते हैं, मेरा पूरा लुक भाई के ओइसने हवय। भैया, सबसे पहली अपन मूवी बर पहली इतना मतलब काम करना हमें, ओकर बाद मूवी के इतना प्रमोशन करना, ओकर बाद पूरा जनता मन के इसे प्यार देना, एकर बारे में दो शब्द बोलते हो। बिल्कुल, सब झन ला राम राम, जय जोहार है। और अभी जो अप्रैल और मई में जो गर्मी बढ़ने वाला है, 45 डिग्री हो गए है और 45 डिग्री में आप भीड़ देख सकते हो। रहन, एक बार दिखा दो भीड़। 45 डिग्री में ये भीड़ आना, ये होथे कि हम जो काम करे हन, हम जो प्यार कमाए हन जनता से, ये वो प्यार देवत है हमन ला। गर्मी, धूप, प्यास कुछ नहीं लगत है और वाकई में आज गर्मी कम लगत है, काबर कि जो कहानी है वो बहुत ही शांत प्रिय पारिवारिक कहानी है। एक माँ बेटा, पति पत्नी, बाप बेटा के प्यार के कहानी है। तो आप मन जरूर आओ, एक बार जरूर देखो ये फिल्म ला। बहुत टाइम से छत्तीसगढ़ में ऐसे फिल्म नहीं बने हैं जे पूरा तरीके से पारिवारिक हो। तो बस आप मन आओ और खूब सारे प्यार आशीर्वाद दो। भैया, मैं तो निकलते ही सोच ले रहे हूँ कि तोर तीर जाहाँ, काबर मैं जब से सीजी मूवी देखना स्टार्ट करे ना, असने मूवी नहीं देखे हूँ, इतना अच्छा मूवी दिखाए बर धन्यवाद। भैया, बताते हो कि ये वाला मूवी है समाज मन ला कैसे टाइप संदेश दिही और का कुछ नया देखे बर मिली अब? बिल्कुल, एक महिला प्रधान फिल्म है। जब कोई लड़की अपन घर में रथे तो वो घर ला कैसे संभालथे, ओकर बाद जब दूसर के परिवार में जाथे तो वो परिवार ला कैसे संभालथे, ये एक मैसेज है बहुत बड़े कि आप कितना बलिदान देथो अपन पति ला बचाए बर, अपन सब चीज ला करे बर। तो मोला लगथे ये एक समाज में अच्छा मैसेज देही। और महिला प्रधान फिल्म है तो मोला लगथे कि हमर दाई दीदी, भाई बहनी सब झन ला ये फिल्म ला जरूर देखना चाहिए और अकेला नहीं आना है, पूरा परिवार के साथ आना है। तो भैया, अब बात करे हो परिवार ला बढ़ात हे करके, तो आप मन के शादी उदी का विचार है? अभी बहुत टाइम है भाई, अभी पहले काम करना है, अच्छा से जनता मन के मया दुलार लेना है, ओकर बाद देखबो बाद में आराम से। ये मूवी के हिसाब से तो आपके साथ मतलब शालिनी मैम के मतलब जोड़ी एकदम फिट दिखत, त का लगथे आप मन ओला प्रपोज करू त शादी बर आओगे के? नहीं, नहीं, नहीं भाई, ऐसे कोनो बात नहीं है। और अच्छी दोस्त है और बस हमन अच्छा काम करे हन और जोड़ी पसंद आती है, अच्छी बात है। काबर कि ये हमर काम होथे, एक्टिंग फील्ड में हमन ला सबके साथ काम करना होथे। एकर पहले भी मैं जो फिल्म करे हूँ, वहाँ के हीरोइन मन सन काम करे हूँ, तो ये हमर काम है। वो केमिस्ट्री स्क्रीन में दिखथे, लेकिन ऑफ स्क्रीन हमन बहुत अच्छा दोस्त है। भैया, मैं एकर से पहली आप मन ला मतलब फूफू वाला कैरेक्टर से जाने रहे हो, मतलब फूफू वाला कैरेक्टर में आपकी छत्तीसगढ़ में अलग पहचान है और बाकी एक्टर के तौर पर अलग ही। ते दोनों में का डिफरेंस देखता हो कि एक हीरो के तौर पर और एक फूफू के तौर पर, मतलब जनता मन कैसे देखना पसंद करते? देखो, फूफू तो जान है वो, मतलब मोर पहचान वहाँ से बने है। अब ये पहचान भी बनाना है कि मी हरो भाई, मी हरो फूफू, मी हरो अनिल सिन्हा, ये पहचान भी बनाना है। और फूफू एक जीवात्म कैरेक्टर है, मोला ऐसे लगथे कि कोई है, मैं नहीं बनो ऐसे, मतलब मोला, मैं भी देखथो ना तो मोला लगथे कोई अलग ही दुनिया से कोई आए है जो फूफू के कैरेक्टर करत है। और अभी भी मोला यकीन नहीं हो कि वो मैं हरों। तो बस ये है कि वो कैरेक्टर ला जनता इतना मया दुलार देथे और ये कैरेक्टर ला भी इतना प्यार देथे, तो बस मेहनत करत जाना है, काम करत जाना है, सब में मेहनत है, सब अच्छा से मेहनत से लगन से काम करो, सफलता जरूर मिली। मोर दोस्त मन तो आप मन ला फूफू के नाम से ही जानथे, बोले रहे अनिल भैया के पिक्चर कोन अरे फूफू बने रहिसे, अच्छा वो ऐसे कहते। तो भैया आप मन ह नया कैरेक्टर मन ला का संदेश दू कि मतलब सीजी इंडस्ट्री में आओ, अपन पहचान छोड़ो, ऐसे टाइप? सबसे पहले तो फिल्म देखना चाहिए कि कैसे काम होथे, का होथे, और फिल्म नहीं देखू तब तक आप मन ला समझ नहीं आही कि काम कैसे होथे। तो सबसे पहले तो ये बोलूँ कि फिल्म देखे बर आओ, जहाँ ऑडिशन होथे ऑडिशन दो, मेहनत करो, लगन से काम करो। मोर कोई फिल्मी बैकग्राउंड नहीं है, मैं पढ़ाई करे हूँ, पढ़ाई करे के बाद यूट्यूब स्टार्ट करे हूँ, यूट्यूब स्टार्ट करे के बाद यहाँ पहुँचे हूँ। मैं मतलब सीधा सीधा आपके एग्जाम्पल हूँ बोल सकता हूँ, कोई फिल्मी बैकग्राउंड नहीं, कोई कुछ नहीं, सीधा अपन मेहनत, अपन लगन से यहाँ तक आए हूँ। तो अगर मैं आ सकता हूँ एक छोटे से गांव से, तो आप भी आ सकते हो। अमलेश भाई जो आज सुपरस्टार है, वो कहाँ से आए? कामराज गांव से आए। तो मेहनत से हर कोई चीज हासिल हो सकती है, तो बस मेहनत करो। बहुत बहुत धन्यवाद भैया, आपके मूवी बहुत सुपर डुपर हिट हो, यही हमर कामना है। तो अभी हमन मन आए हैं प्रेम रोग के हमर लीड रोल हमर शालिनी मैम तीर। मैम, सबसे पहली अपन मतलब जय जोहार बोल दीजिए। जय जोहार, जय जोहार। प्रेम रोग मूवी के नाम देख के लगत कि ये भी बाकी सीजी फिल्म के जैसे लव स्टोरी बस ला दिखाई, लेकिन लव स्टोरी दिखाने के साथ साथ एक लड़की के जीवन के ऊपर पूरा मतलब एक बायोपिक टाइप एक चले कि लड़की के जीवन कैसे संघर्ष थे, एक घर से दूसरा घर जाना। ते मूवी में वो वाला चीज के बारे में बताते हो मैम। बता तो सबसे पहले आप मन ये बताओ, आप मन ला कैसे लगिस? मोला बहुत अच्छा लगिस मूवी दीदी, मैं सही बता रहा हूँ, मतलब इतना दिन बाद ऐसने कोई मूवी देखे बर लगिस। मैं अनिल भैया तीर भी बोले हूँ बात ला। तो ये पिक्चर एक नारी प्रधान पिक्चर है, है ना। एक लड़की जब शादी नहीं होय रहय, चाहे वो कम उम्र के रहे, शादी नहीं होय रहय तो वो लड़की कहलाथे, और शादी होए के बाद वो बहू बन जाथे काकरो घर। अभी मोर शादी नहीं होय तो मैं लड़की, और शादी होके चल दूँ तो बहू बन जाऊँ, तो मोर लिए अलग अलग जिम्मेदारी आ जाही। मोर साथ में मोर पति ला देखना है, सास ससुर ला देखना है, ननद ला देखना है, देवर ला देखना है, पूरा घर संभालना है। ये पूरा जिम्मेदारी ओमे दिखाए गे। पत्नी कैसे अपन घर में आके, एक बेटी कैसे अपन ससुराल जाके सरवाइव करथे, कैसे अपन घर के मन ला, मतलब घर की स्थिति कैसे सुधारथे, कैसे बिगाड़थे, सारे चीज ओमे दिखाए गे। प्रेम रोग जो है वो हमर पूरा पिक्चर के टाइटल है। हमन पिक्चर में जब नाम रखे के प्लान होइस ना, तो स्टोरी सुनेन तो नाम ही सूट करत रहिस हे, लेकिन एकर मतलब ये नहीं है कि पिक्चर ह हमर प्यार मोहब्बत मया दुलार वाले है। ऐसे लव स्टोरी कॉलेज वॉलेज ऐसे तो कुछ आप मन भी देखे हो नहीं है, तो पूरा पारिवारिक पिक्चर है। और बहुत दिन बाद मोला ऐसे लगथे हमर जैन साहब के बाद मतलब पारिवारिक ड्रामा पिक्चर अभी आत हे, बहुत दिन बाद पूरा मतलब परिवार बैठ के पिक्चर देख सकथे, ऐसे टाइप से पिक्चर आहे। तो पूरा परिवार मन ला, एक झन ला, दू झन ला नहीं, परिवार मन ला पूरा झारा झारा नेवता है। आओ अपन घर वाले पूरा परिवार के साथ, खासकर लेडीज मन, नारी प्रधान पिक्चर है, तो आओ हमर पिक्चर ला देखो, कैसे लगिस हे बिल्कुल बताओ। ए मूवी में आप मन के कैरेक्टर में दिखाए गए हे कि कैसे मतलब बचपन के एक छोटे से चीज ह क्लिक करके पूरा लाइफ टाइम चलत रहिथे, तो वैसे ही आपके लाइफ के मतलब बचपन के कोई ऐसे किस्सा है जो मतलब अभी तक आपके साथ चलते हुए आत? नहीं, मोर ओरिजिनल लाइफ में तो ऐसे कोई किस्सा नहीं है। मोर बहुत अच्छा जिंदगी चलत हे और चले भगवान के कृपा से। बाकी ये पिक्चर में जो रोल रहिस ना, मोर एकदम ज्यादा चैलेंजिंग रहिस। मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ मोर डायरेक्टर सर, प्रोड्यूसर सर मन ला, क्रांति दीक्षित ऑडी ला, और मोर हीरो ला जो सब कोऑपरेट करिस हे, काबर कि पिक्चर एक झन से नहीं बने, है ना, सबके मेहनत होथे, सब टीम के मेहनत होथे, तो सबके सब मेहनत करिस हे, एक दूसरे ला सपोर्ट करेन, और इतना अच्छा चीज आउटपुट आप मन के सामने आइस हे, आप खुद बोला तो बहुत अच्छा लगिस करके, तो का चाहिए, बस ये मोर खुशी के बात है। और बहुत बहुत धन्यवाद आप ला भी, काबर कि आप भी पार्ट हरो, हमर पिक्चर ला देखे हो, वैसे आप मन के वीडियो के माध्यम से सब झन ला मैं झारा झारा नेवता देत हूँ कि आवो मोर पिक्चर ला देखो और सपोर्ट करो। ए मूवी में अनिल भैया और आपके जोड़ी एकदम फिट लगत हे, का लगथे अनिल भैया अगर बाई चांस फ्यूचर में आप मन ला प्रपोज कर देथे तो आप मन के का रिएक्शन रही होवा? अब फ्यूचर ला कोई नहीं देखे, कल क्या होता है किसी को नहीं पता है। कल क्या होता है किसी को नहीं पता है, जो होता है वो होता है, तो ये नहीं पता का है। बाकी पिक्चर में जोड़ी बने लागिस नहीं, पिक्चर में बढ़िया लागिस।